नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पर सभी के स्वागत करता है। आज समीक्षा सत्र में हमारा भी जो पुस्तक बिया वह उसर के फूल जौना ये उपन्यास जौना के कृतिकार रचनाकार आदरणीय नरेंद्र शास्त्री जी रहले। उसर के फूल उपन्यास विधा के जौन ये पुस्तक बाटे एकर पहिल संस्करण 1976 में प्रकाशित हो चुकल बा। ये दोसरका संस्करण है जौन 2025 में प्रकाशित भइल है। दूसरका संस्करण भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली से आयल है। पहिलका संस्करण एकर सन 1976 में रचना प्रकाशन से प्रकाशित भइल है। एकर जौन सबसे खास बात है वो ई कि ई उपन्यास लोक में अपने पुस्तकाकार रूप लेवे के पहले रहे। मने भोजपुरी कहानियां पत्रिका में एगो विशेषांक में ई उपन्यास पूरा का पूरा प्रकाशित हो चुकल रहे। लोक में पहले रहे अपने पुस्तकाकार रूप में आवे के पहले। यह उपन्यास के जब लोक में आये तो यह उपन्यास के प्रति लोगन के जौन नजरिया आये तो दू खेमा में बटा। एगो लोग एक खेमा के लोग वो यह उपन्यास के यथार्थवादी उपन्यास कहलस, जबकि दूसरका खेमा के लोग यह उपन्यास के आदर्शवादी उपन्यास कहलस। हम अगर यह उपन्यास खातिर एगो पंक्ति में कुछ कहल चाही तो वो यह कि आदर्श आ यथार्थ के द्वंद्व में पौरत गवई संवेदना के दमगर कृति है। ये उपन्यास अपने आप में आदर्शवादी चरित्रन के भी समाहित कैले हैं, संग ही यथार्थवादी चरित्र भी उतने मजबूती के संगे यह रचनाकार के पात्रन में सम्मिलित बा। गवई संवेदना के जियतार साहित्यकार कथा शिल्पी नरेंद्र शास्त्री जी जौन कथा शिल्प बुलने वो घड़ी जौने समस्यन के उ सोझा लेके अले कुल ही समस्या आज बरगद के रूप ले चुकल बानी सन। जौना समस्या के उठौना उनमें से कुछ समस्यन के जिक्र अगर कल जाओ तो संयुक्त परिवार के टूटल, न्यूक्लियर फैमिली के बनल, खेती किसानी के दुर्दशा आ छीजत रिश्ता नातन के आज के करीब 50 वर्ष पहले वहां के उकेल चुकल रहनी। तो ई स्थिति अगर हम अब उपन्यास के पात्रन के ऊपर नजर दौड़ाई तो ई उपन्यास बलिया जिला के 3 गो गांव मुड़ियारी, खरौनी आ बांसडीह के इर्द गिर्द बुनल गई बा। बाकी कहल जाओ तो ई उपन्यास जौन अपने भीतरी समेटले बा वो पूरा भोजपुरिया क्षेत्र के कथा कहानी, पूरा भोजपुरिया इलाका के कथा कहानी से इतर अगर कहल जाओ तो वास्तविकता अपने में समेट ले बा। वो घड़ी जब स्थिति दुरू होकर शुरू भइल रहे तो समाज के इस का जो गतिशीलता रहल कौना हिसाब से आगे के बढ़त रहल वो बातन के लेके उपन्यासकार अपने कहानी के बुनले बाणन। अगर ये उपन्यास में नारी पात्रन के देखल जाओ तो सेवती जौन मुख्य भूमिका में बिया, पान वाली, बेलिया, जियनी
ये चारों पात्र वो घड़ी समाज में औरतन के स्थिति के, उनके पीड़ा के बखूबी आ विस्तार से पाठक लोगन के सोझा लेके आ रहा। दूसर का चरित्र शमशेर के बाद, शमशेर जवन शिक्षा के महत्व के ना समझले का वजह से खेल कूद में रह गई, आ ओकरा चलते गलत संगत में पड़ले, आ उनके गलत संगत में पड़ला के नतीजा का भाई पूरा परिवार के स्थिति नारकीय बना देले। अंत में दुर्गति के प्राप्त भेले, उनका हाथे से उन्हीं के पत्नी के मृत्यु भई, जौन की उपन्यास के यथार्थ पक्ष के सोझा लेके आ चुका है। उनमें ये उपन्यास में कुछ आदर्शवादी चरित्र बाणन, जैसे ममतामयी, बांकेलाल, मालती, जौन जिंदगी के उम्मीद बना रहल बाणन सन। सभेले अद्भुत चरित्र ये उपन्यास के राजेंद्र कह, जौन परिस्थितियों से विद्रोह करके कथाकार के रूप में आवत समाज के सोझा एगो आदर्श प्रस्तुत कर रहा बाड़े। मने आज के 50 वर्ष पहले वहां के अंतर जातीय विवाह के बात वहां के मुंह से कथा शिल्पी नरेंद्र शास्त्री जी उठवा चुकल रहे। उपन्यास के बनावट, बुनावट, पठनीयता इतना सहज बा कि केहू एकरा के पढ़ सकेला। कतो कतो उपन्यास के जौन भाषा बाटे वो हिंदी के नजदीक आवत देखाता, बाकी कतो कतो एगो और खास बात जो नजर आवता वो ये आवता कि एकर बहाव अटक जाता। भोजपुरी के कृतियन के भूमिका के लेके एगो जो अक्सर हमरा के देखे के मिल रहा बाटे, वो एक ही भोजपुरी के कृतियन के लोग भूमिका हिंदी में लिख रहा बाटे। भोजपुरी साहित्यकारन के हिंदी से दुराव नहीं खे, बाकी जौने भाषा के कृति बा अगर वही भाषा में ओकर भूमिका लिखाओ तो वो ज्यादा नीमन लागेला, ज्यादा सुघर लागेला, पठनिहार लोगन के अपना ओरी खींचबो करेला। एगो उपन्यास में एकर भूमिका हिंदी में लिखाइल बाटे जौन कतो न कतो खटक रहा बाटे। यह सब के संग ही एगो खास बात जौना के हम बेर बेर सराहिला कि भोजपुरी साहित्य जगत में अब एगो पीढ़ी ऐसा आ रहा बा जौन अपने पूर्वजन के कृतियन के दोबारा से समाज के सोझा या अप्रकाशित कृतियन के समाज के सोझा लिया रहा बा। यही क्रम में अर्चना श्रीवास्तव जी के हम ढेर ढेर साधुवाद दे कि उनका चलते ऊसर के फूल दोबारा खिलाई। संगही भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली के ढेर ढेर साधुवाद कि ऐसन अमूल्य कृति के वहां के दोबारा हमने के सोझा लिए। जय भोजपुरी।